सरस्वती माता ला प्रणाम करत हौं, अउ ए मेर उपस्थित सबो पहुना ला प्रणाम करत हौं, अउ निर्णायक मंडल ला तको प्रणाम करत हौं। हमर रोज थारी म जे रोटी आथे, ओखरो कहानी होथे। मैं अपन मौलिक रचना कविता रोटी के आत्मकथा के रूप म आप सभी के बीच निवेदित करत हौं। मैं रोटी हौं, मैं रोटी हौं, तोर थारी म रोज आथौं। मैं रोटी हौं, तोर थारी म रोज आथौं, फेर मोर कहानी ला बहुत कम झन जानथे। मैं रोटी हौं, तोर थारी म रोज आथौं, फेर मोर कहानी ला बहुत कम झन जानथे। तैं तो मोला 2 मिनट म खा लेथस, तैं तो मोला 2 मिनट म खा लेथस, लेकिन मोर जनम के कथा महीना भर के संघर्ष ले बनथे। जब घाम ह आग जइसन बरसथे, जब घाम ह आग जइसन बरसथे, तभो ले किसान ह खेत म डटे रहिथे। माटी के सीना ल चीरथे, बीजा बोथे। माटी के सीना ल चीरथे, बीजा बोथे, अउ कहिथे आसमान ल ताकत, "हे भगवान, ए साल फसल ल बचा देबे।" कभू बाढ़ सुखा देथे, कभू बाढ़ सुखा देथे, कभू सूखा सुखा देथे, कभू बाढ़ डुबा देथे, कभू सूखा सता देथे, कभू बाढ़ डुबा देथे, कभू मेहनत हार जथे, त कभू बजार लूट लेथे। फेर भी किसान हार नइ माने, फेर भी किसान हार नइ माने, काबर कि ओह जानथे कि ओखर मेहनत से ही कतको घर के चूल्हा जलथे। फेर मोला दुख तब होथे, जब ए रोटी ह कूड़ेदान म फेंकाय रहिथे। फेर मोला दुख तब होथे, ए रोटी ह कूड़ेदान म फेंकाय रहिथे। किसान रात दिन मेहनत करके एक कर दिस, फिर भी ए रोटी के इज्जत नइ होवय। एक कोती हम देखथन, शादी बर बिहाव म थारी भर भर के रोटी फेंकाय जाथे, त वहीं कहीं कोनो लइका रोवत भूखा सूते रहिथे। त रोटी संदेश देथे, कहिथे कि ए मनखे, जब ते मोला अगले बार देखबे, कि ए मनखे, जब ते अगले मोर बार देखबे, त मोला ते रोटी मत समझबे। मैं किसान के मेहनत, अनेक परिवार के उम्मीद अउ कतको आदमी के संघर्ष के हरौं। मोर कीमत पइसा ले तय नइ होवय, मोर कीमत पइसा ले तय नइ होवय, पसीना ले तय होथे। काबर मैं रोटी नोहंव, मैं जिनगी अंव, मैं रोटी नोहंव, मैं जिनगी अंव। धन्यवाद। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।